सूख जा तो प्रेस कर दिए। माँ, धो गए सारे लत्ते। न्यू धोया करे है। मेल देखिए इनमें। कितनी बार कहा तेरे तै, मशीन में ना धोया कर, हाथां तै धो लिया कर इनने। माँ, अगर साफ ना दिखते तो मैं दोबारा धो दूंगी फिर। हाँ, दोबारा तो मशीन लगाऊंगी, उसमें सर्फ भी खराब करूंगी, लाइट भी बालूंगी। क्यों? पीसे तो अपने के लगे है ना, पत्ते तो तोड़ तोड़ के लगाई जाओ। तेरा बाप ने कोनी बिल भर के जाणा अड़ै। सारे लत्ते हाथ तै धोए, बिजली तो थी ए कोनी। तू झूठ ना बोले करे एक तो, सारी बातां का मन्ने बेरा सै, ऊपर तै न्यू कह हाथ तै धोए सै मन्ने। वा मशीन इब भी दिखण लाग रही पड़ी मन्ने। आई समझ में तेरे? माँ, मैंने काढ़ी थी मशीन, पर लाइट चली गई, इस मारे हाथ तै धोने पड़े। माँ, लिकड़ के कड़ै जाऊंगी मैं, अर तन्ने मेरा काम पसंद ना आता तो मैं दोबारा कर दूंगी, तू बता दे, तेरे हिसाब तै कर दूंगी। यही तो समस्या है, मेरे हिसाब तै तो कोई काम ना करदी तू। कितना समझाऊं, तेरे इस भेजे में किमे आता तो कोन्या। इब ये टेसू बहाणे तो बंद कर दे, किसने रोवेगी? ये मगरमच्छ आले आंसुआं का मेरे पे कोई असर ना होवे। तो माँ, मेरी गलती के है? सारा तो मैं काम करूँ और फिर तेरे हिसाब तै करण की कोशिश करूँ तो तन्ने वो भी पसंद ना आता। गलती बताऊँ? गलती या सै कि तू मन्ने सुहांदी कोन्या, फूटी आग पसंद कोन्या तू मन्ने। आगन गड़, गड़ा गड़ा। बता, के करके मानेगी? मेरे हिसाब तै काम करेगी कि नहीं? माँ, तेरे हिसाब तै तो काम करूँ मैं, और अपने हिसाब तै तो मन्ने आता ही कोनी। जब तो हाँ, यही तो समस्या है कि मैं लखण कोन दिए घरक्यां ने। यो सांप था, गल में म्हारे घाल दिया काढ के। उनने तो पिंडा छुड़वा ले, निकल। चल, चल। माँ। अगर हो ले, चल। अपना आप तै कोई काम ना दिखदा। न्यू कही थी इसके माटी ला दिए चूल्हे के, पर ना, फिर न्यू कह माँ तेरे हिसाब तै काम कर लूंगी मैं। माँ। हाँ। कुकर की चूल्हा बैठी है। के करूं भाई? हाँ, क्या हो गया? होना क्या था, कुछ ना। मैं सोचूं थी इसके माटी मुटी ला दूं जाके। अरे मेरे के लिए कोई जाओ तो लेके आऊं ना। फिर सोचना के, ला दे माटी। अरे कई बार ले जे इसकी, वहाँ भी तो लेनी की होती है। हाँ, उसने ले जे। उड़ै जाके 100 बार तो वा खांसेगी, फिर वो कहेगी मेरा सांस उठ गया, मेरे तो दम निकल जाता है। फिर माँ एक बात बता, वो हरीश ने दवाई दवाई को लांदा के? क्या की? सांस सूस की ताई वाला ने। दवाई पानी तो सारा किमे दुआ राख्या है। उम्र भी तो हो रही है, उम्र गेली तो ये सारी चीज बनाएगी। फिर माँ तू भी मेरे तै हाण की है, तेरे तो कोनी होंदी। ए भगवान, मैं होगी उसके हाण की, हैं? क्यों कोनी बैठ जाओ। मैं मजाक करूँ सूं। हाँ, साली कोनी लागती मैं तेरे, ना तेरे भाभी लागूं जो मजाक करेगा मेरे गेल। कुकर बोलण ना दिए माँ तू मन्ने। तन्ने काम के सै वो बता। भूख ला रही है, रोटी बना दे, फिर कोचिंग सेंटर में जाना है। हाँ, बना दूंगी रोटी तो। अरे, न्यू कहूँ थी, गणेश है ना, ये घर के कामां पे ध्यान ना दिया कर, मैं के करूँ हूँ, के ना। तन्ने बेरा है ना, तेरी माँ सारा किमे संभाल रही है, तू सिर्फ अपनी पढ़ाई पे ध्यान दे, आगे जाके नौकरी लागना मेरे बेटे ने। फिर माँ खाली पेट तो पढ़ाई भी कोन जा, मैं रोटी पानी खुआओगे फिर ये पढ़ा जाएगा। एक बात बता मन्ने। हाँ। सारी हाण के माँ का ही पल्लू पकड़े रखेगा, बहू ल्या राखी सै, उसते भी तो कह सका है रोटी घाल दे। आ फिर एक बात बताऊं? हाँ। जिनके बड़े बूढ़े कोनी, उनके मेरे कोई जिंदगी कोनी। क्यों ना कोई समझाणी है कोनी। मेरे तो मेरी माँ री, बापू रा समझा दे, बना एक बात बता दे। हाँ। बड़ा भाई है। या बात तू कहण लाग रहा है, घणा करे तो ये बूढ़े बूढ़ी की भी सुण ना होती। या तो बहू बेचारी भली है, जे किमे कह दूं हूँ तो मेरी दो बात सुन लिया है, इसकी जगह कोई और हो ना तो सीधी अगली उल्टा जवाब दे मेरे ताई, क्योंकि मैं तेरी नौकर लाग रही हूँ, पर इसका तो चाहे मैं ना कान पकड़ के भी धमका दूं हूँ। माँ, एक बात बताऊं, भली वा कोनी, भली तू सै। जब आपे बढ़िया होंगे तो दूसरा अपना बढ़िया हो जाएगा, और जब आपे खराब हाँ, तो दूसरा तो आपकी चलावेगा। माँ। देख बेटा, मैं तो यही चाहूँ सूं, सुख शांति तै मेरे बेटे का घर बस्या रहे, और मन्ने के चाहिए बता? बढ़िया बेटा सै, बहू आगी सुथरी, और के बता? माँ, मन्ने भी चाहिए है, तो मैं रोटी खा। अच्छा, अच्छा, अच्छा। चाची, कित गई है चाची? राम राम जी। राम राम। देखती हो ना, कित गई? बाहर बैठी है। बोलूं के? ना, ना, रहने दे, मैं ही चली जाऊंगी। अच्छा, ले मैं चाय बना देती हूँ। ना, चाय ना, रहने दे। बस, मैं तो तेरे तै कुछ कहना आई थी। हाँ, बताओ, के कहो? हाँ, मैं तो छात पर तै देखण लाग रही थी, आज तक कितन धमकाण लाग रही थी। क्या खातर? तू सारा दिन तो काम में लागी रह, फिर भी असर पर चढ़ी रह। के मैं ना, बस वो एक पैंट रेत में पड़ गई थी, उसका रेत लग गया था, मेरा ध्यान ना गया। जब मेरे बस इसी छोटी सी बात खातर बता, इतना बवाल खड़ा कर रही थी। इसी भी कोई सासू होया करे के, या तो तू ही कोन्या कहीं कर्म की, अगर तू ही हो ना, तो या इतनी बोल जा। मैं के कहूँगी, उल्टा जवाब दूँ? उल्टा जवाब ना देगी तो तने कुण में लगाई रखेगी? आज का टाइम ना शरीफा का, शरीफ बन के रहेगी ना तो तने कोई ना बसण देगा ना। कोई बात कोनी जीजी, आज नहीं तो कल इन्हें मेरा काम भी दिखेगा और मेरी मेहनत भी दिखेगी और मेरा प्यार भी दिखेगा। ये तेरा वहम है, या लुगाई बड़ी खतरनाक है। मेरी सासू बताया करे, नुबड़ी आज की कोन्या, या कल आ रही, या तो अपनी सासू ने ना टिकण दिया करती, तन्ने तो बता कितने टिकण देगी। कोई बात ना, किसी का सुभाव किसा हो जा, किसी का किसा हो जा, ये पांचों आंगली बराबर तो ना होती। तो तू क्यों सहण लाग रही है? उल्टे जवाब दे दिया कर ना। अरे इसे काम की इसमें जरूरत ना है, अरे इतनी साफ सफाई चाहिए तो कह दिया कर, अरे तू कर ले ना अपना काम, तू काम में छोड़ दे ना, फिर क्यों करया करे? एक तो काम भी करे और फिर फूहड़ कुहावे। तो जीजी, इस घर में एक अकेली बहू तो मैं ही हूँ। अरे आच्छी थोड़ी लागूंगी अपनी सासू का काम करवाती। अर बड्डे बुडेरे तो न्यू ही कह दिया करे, इतना बुरा भी ना मानना चाहिए। बड्डे बुडेरे कह दे ना तो गलती पर कहवेगा ना, जब बुरा नहीं मानना चाहिए। इब तेरी कोई गलती थोड़ी ना है, मेरे तो या कह दे ना, सच्ची बताऊं, मैं तो सर ना फोड़ दूं इतना। फोड़ दूं अगर मेरी सासू मेरे गैल न्यू करती हो तो। मेरे तो बर्दाश्त बाहर हो जाए, या है तू ही ना जो भुगतण लाग रही सै। ठीक है, तुम सर ने फोड़ दोगे, फिर मन्ने एक बात बताओ, थारी सासू किमे बोलेगी, फिर तुम उसने किमे बोलोगे, थारी आपस में लड़ाई माचेगी, हर गाम तमाशा देखेगा। तो ईब भी तमाशा देखण लाग रहा, गली में सारे रुक्के पाट रहे हैं, तो बहू ना ना टिकण देती, वो बहू ना ना टिकण देती। कोई बात ना। कोई तो तेरे में कमी बताओ, कोई तेरी सासू में कमी बताओ, और तेरी सासू तो सारे चुगली पीटती हांडै है, म्हारी बहू तो बेलकनी आ रही है, काम का ना बेरा, सारा काम मैं करूँ, सारे दिन बैठी रह महारानी, भला कर ले बाकी। मन्ने एक बार तो कही, पांचों आंगली बराबर कोनी होती, अर वा अपना कर्म करे है, मैं अपना करूँ। फिर तो समझाना, ऊँट रेल में बिठाना बराबर बात है बेबे। मेरा तो फर्ज था तेरी आँख खोल दूँ, तेरा बात समझ में आ जाए, तेरा नहीं समझ में आती तो भाई मैं के करूँ। चल ठीक है, मैं तो चाची धोरे जाऊँगी काम। हाँ, मैं चाय बनाऊँगी। बताओ। अब कह दे है तो के बात होगी, माँ है मेरी, घर में के मेरी माँ डांटा ना करती मुझे, अपना रोले ना करया करती, उसकी भी तो सुना कर। के करण लाग रहे हो? या सानी तो मैं गेर दूँ यार। या आज कम चली हवा, उसने उसमें घाल के ना रोके तक क्या हूँ, जब ले लिया हूँ मार। 4 बज रहे हैं, दोबारा दोबारा सानी बड़ ली लोगां के डांगरां ने। तो मैं ही तो बह के गई थी, चरा के फिर बांध के गई हूँ, पर नहीं तो सानी अपने आप भीतर ली। एक बात सुन, अपने घर के काम में ध्यान दिया कर, दूसरे के कुकर घर चाल रहा है, कुकर नहीं चाल रहा है, इनका के डिस्कस होने लाग रही है, किसकी बिगड़े है, किसकी बने है, इन बात पर ध्यान ना दिया कर। कहने का मतलब के है? किते बाहर भी ना जाऊं के मैं? अरे बाहर चली गई तो मैं चुगली करन जाऊं? मन्ने सारा बेरा है तेरा। हाँ, कित जा रही थी, कित ना जा रही थी। फिर न्यू ही कह देना कि घर ते बाहर पैर मत धरया करे, घर में बैठी रहा कर, चार दीवारी का भीतर जेल है ना या। मन्ने बेरा है, हिमांशु के जा रही होगी। मैं तो किते ना जा रही थी। उनके पहले इस तरह रही जा खाऊ पड़ दोनों सासू बहू, तो और क्यों? लड़ाई के खान में मेरा जी ना करया करे जान में, और ना मैं जाती। मन्ने के मतलब है उनका घर में चाहे लड़ाई माचो चाहे किम्मे हो। ये बात बताऊं, जिस तरह तू अपने दीवन जोत जलाना चाहो, उस तरह जलाए कौन? तू कहना के चाहवे है? साफ साफ बता दे, जलेबी की बातां घुमान लाग रहा। जिस टाइम में भगवान ने लिखी होगी ना, उस टाइम पे तेरा भाई का रिश्ता होगा, न्यू दूसरे घर पड़वा रिश्ता कोनी हो। फिर मैं क्या कहूँ हूँ? उसने बढ़िया तू इसका तो क्या हो? मैं मेरे भाई का लेके जाऊंगी उसने। तो किसी कमाल की बात करण लाग रहे हो, लड़ाई किसी की, घर किसी का, और बीच में लेके आओगा मेरा भाई ने। मन्ने तो इसा लागे है। इसा लागे है। काम ना करने हो ना तो टाल कर दिया करो। ऊंची बात मत करया करो, टोंट मत ना मारया करो। टोंट के होगा? जो काम पड़ा दी, काम लग गया मैं करने। तो यो के काम पड़ा दिखा है? सानी चल उसने कोना चरी तो कोना चरी। ये मुंह में गांसे दे के आऊंगी उसके भी। वो बांधने में जरूरी हुआ आखिर। सानी, सानी के सारे काम करूं, पर आया तो ना करो। कितना धंधा फूक लूं चाहे थारा। मैं तो आया करता है, उंदरा काम है। सारे दिन तू ही लागी रहे है। हाँ, मैं लागी रहूं, फिर मेरा काम तो मैं ही करूं, कोई पड़ोसन थोड़ी करके जा मेरा काम। पूरी गली में रह, तू एक इसी है जो सबके घर में जा है, तेरे घर में कोई आवे है? तेरा आवे कि कोई? मैं भी ना जाऊं आज के बाद, मैं कित्ते भी को ना जाती। हाँ, तो किसी चीज की जरूरत होगी ना तो तू ही लाके देती है, फिर ना कि जा ताई बाला धोरै लिया, जा फलानी धोरै लिया, धिकड़ी धोरै लिया। अरे काम सिर जाया जा। तो काम सिर तो गई हूँ। ये काम पड़ गया भाई, और कुर्सी उनका करना, जाके कबर खोद के आई हूँ अपनी मैं। मैं तो यही कहूंगा, भगवान की तड़के ने कोई लड़ाई झगड़ा हो ना, तो अपना नाम नहीं आना चाहिए। मत ना ये बीच में पंचायती बन के ना, कोई आओगा ना करना तो मेरा सर फोड़ लेगा। अरे तो खड्डे तू खोद के आओगे तो पंचायती तो मन्ने बनना पड़ेगा अब रे। मन्ने कौन से खड्डे खोद दिए और कौन से बोरे है तू? अरे मन्ने बेरा है, लुगाइयां की चुगली चाटी चाली जा ना, पाछे बड्डा बवाल हो जाना है, जब आदमी के सिर पर जूत पड़े। तो लुगाइयां ने भी माफ कर रहा, फिर तन्ने तो पहले ते बेरा है, तू तो अंतर्यामी है, अब मैं चुगली करन बाहर गई हूँ। काम तो जाऊंगी तो भी चुगली करन गई हूँ। जिकरे तो सारे चाली जा हैं, ठीक? हाँ, तो लुगाइयां बैठन लागे ना जिकरे, तो अपना आप सुनेंगे तन्ने, तू लुगाइयां ने भी माफ कर रहा है। तो काम तो करना नहीं, मेरे सर पर चढ़ना। हाँ, तू करे काम ना, तू कर लिया कर। ठीक सै। राम राम चौधरी ने। राम राम जी, राम राम। राम राम मौसी। ए, राम राम बेटा, बैठ जाओ। और ठीक सो? हाँ, ठीक सां, तम बताओ। बस चौधरी। और? जमा ठीक ठाक सा। सेहत पानी तो ठीक सै ना? हाँ, तबीयत पाणी ठीक सै जमा, बस ये छोरे की आसंग सी कोनी थी, दवाई दुआणा तो ले आया। न्यू एकदम तै कोई फोन फान भी ना करया। पता ना, वो दिन थारे धोरै कोनी आया, मैं दवाई दुआणा खातर ल्याया था शहर में। फिर न्यू हो गया, मखा ले छोरी राजी खुशी है, बेरा पाट आऊं। चलो, बढ़िया करया ये तो। शहर में आए हो आए, बेटी तै भी मिल जाओगे। हाँ। निशा! के काम लाग रही? किमे काम लाग रही होगी। निशा! आ जाएगी। और मींह पाणी के साथ। बस ठीक है, हो जाएगी फसल भी तो ठीक ठाक। चलो, अच्छी बात है, कल की फसल तार दे, तार दे तो बढ़िया हो जाए ना, तो आजकल तो बेरा ही है, फसल का टाइम पर तोड़े काकड़े गेर दिया। बाबू। हाँ बेटा, ठीक है तू? राम राम। राम। ठीक है। ये भी नमस्ते कर ले रहा है। राम राम। ये देखिए। के बात है, किमे घणी तबीयत ठीक कोनी है के? सुस्त सा हो रहा है बिल्कुल है। सुस्त सा के, इसका क्या हो गया इसका? पेट दुखे जा है। फिर दवाई बाबू? बेटा, दवाई तो नहीं हुआ, डॉक्टर ने कही है अल्ट्रासाउंड करवाना पड़ेगा, वो करवा के बता देंगे रिपोर्ट रिपोर्ट। इब न्यू बता, बातें मारी जाएगी कि चाय भी बना के ले आऊं तेरे बाबू खातर? ले आऊं मैं, चाय बना ले। हाँ। चौधरी, हाँ। बावली बात क्यों करो? तम अच्छी ढाल दे यार, सोए घर पाणी भी ना पीवां, फिर चाह खातर। रहण दे चौधरी। ए, चाह ना बनाइए बेटा। क्यां तै ना बनावे? चौधरी, मैं कोनी पिया करूँ, तमने बेरा अच्छी ढाल। रहण दे तुम, ये पहला के जमाने की बात थी, इब इसा कुछ कोनी रह रहा। चौधरी, किसी बात करो, आप ही पहले जमाने के सां। चौधरी साहब, मानू हूँ, आपां पहले जमाने का हां, पर जमाना इब देख लो, पहले ना रह रहा, बदल रहा है, और आपां ने भी तो जमाने के हिसाब से चलना है। बस या बात ठीक है, पर जमाना बदल गया, मेरा वो हाँ, सही कहण लग गया। के कहण लागी छोरी? किमे कोनी, मैं छोड़ दूंगा। के बात जी? बस इसे आए थे, न्यू हम राजी खुशी बेरा पाट लेंगे और घणा किमे काम कोनी था। और चाह पाणी तो हमने बेरा है। और अल्लाह री भूख। बेरा है मने, जिसे संस्कार आपने दे राखे हैं, ये के रोटी पाणी फिर खाओगे, ये भी थारा दाई बोलेंगे, बेबे का घर का हम तो चाह पाणी कोनी पीवां, रोटी तो दूर की बात तो है। अच्छी बात है चौधरी, क्यों पाप में गाळा है, छोरी खा लिया, न्यू सुन इससे बड़ा और के पाप होगा? वैसे चौधरी साहब, एक बात कहनी पड़ेगी, दोनों बालकां तै संस्कार बहुत बढ़िया आले दे राखे हैं। चलो चौधरी, ठीक है, जय राम जी। ठीक है जी। ठीक है। हाँ, बना ली रोटी? हाँ, रोटी तो बना ली। बाबू कित सै? बाबू के तै उरे बैठा रहेगा, जा लिया वो तो। मैं तो नहाण बड़गी तो 2 मिनट रोक ले भाई, मिल के भी ना गया मेरे तै। के बात? मेरी चुगली करनी रह गई थी के बाकी? ये अपने बाबू आगे सारी बताऊंगा, हैं? माँ, इसमें चुगली की कौन सी बात है? खड़ा खड़ा तो आया था, और बोला बतलाया भी कोनी ढंग तै, और ना मैं घरां जाण पाती। के बोलना बतलाना है, मन्ने न्यू बता दे। के रह गई थी इसी बात जो तेरे बाप तै बतानी थी तन्ने? अनफुट, मेरी बात सुन ले, जो उसका किमे भी जिक्रा करे है ना, तो मैं तो बुरा ना जानिए। ये तो इतने में काम चल जाए है, तो फिर जाना है तुमने। माँ, मैंने न्यूए तो पूछी है, अब मिल के ना गया, जरूरी कोनी होता कि बाबू बेटी अगर बैठ के बतलाओगे तो उसमें थारी चुगली करेंगे। औरां का मन्ने बेरा नहीं, पर तू तो पक्की चुगलखोर सै ना, तन्ने चुगली करण में सबर आवे है। मन्ने बेरा सारी बातां का, तू कड़ै जाके के के बोलण लाग रही मेरे बारे में। हाँ, वो तो बनी हुई ना, बहुत पता। चौधरी, के कर रहे हो? निशा, हैं? यो के है? किमे ना, तो सब बालक किमे गलती कर दे है तो धमकाणा भी पड़ जाए है। इतनी तम बड़ाई करो थे, अगर निशा की तो बहू है कोनी म्हारे घर में, इतनी बार में क्या हो गया? तो बड़ाई की जगह बड़ाई करी जा है, किमे खोट करे तो धमकाया भी जाए, थप्पड़ भी मारनी पड़ जाए। और बाकी तुम चिंता ना करो, मैं तो इसने घणे लाड प्यार तै राखूं हूँ, पूछ ले चाहे। निशा, बेटा सच्ची बता, क्या करती यार? सच्ची बता दे बेटा, डरो ना। हाँ, हाँ, बता दे ना बेटा, मैं तेरे के लिए कोई जोर जबरदस्ती करूँ? बाबू, माँ का तो रोज का काम है। पर ये भी कोई बात ना थी, ना कोई लड़ाई थी, बस मैंने न्यूए पूछी थी। माँ, मैं नहाण बड़ गई तो 2 मिनट बाबू ने रोक ले, मैं छेड़ ली हुई। के बोलण लग रही बेटा? इतना बड़ा बस, बस, दो दिन। बेरा पट गया मन्ने। अब तम कितने एक सूधे हो और कितने एक बढ़िया सो। और बेटी, तन्ने मैं पहले कोनी बताई, इतना तो मैं कदे भी ना छोड़ूं तन्ने। बाबू, आप तै बताए का के फायदा? जब घर तो मेरा आड़े तै बसेगा। और मैं ना चाहूँ थी कि मेरे घर की बात किते बाहर जावे या किसे ने बेरा लागे। और ब्याह पाछे तो तुम भी दूसरे होगे ना, ये अपने तो मेरे ये हैं। बेटी, इस बात का मन्ने बेरा है, बेटी ब्याह बस बिरानी हो जाए, फिर बेटी न्यू तोड़ के ना फेंकी जा, कालजा का टोक हो मैं। तो कोन्या इसकी बेटी के उस चौधरी ने, घेटी पां धरण कोनी दूं। मेरी बेटी ने मेरे गेल ले जाएगा। हाँ, तो मुझे है ना, तो ले जा, मन्ने भी कमी कोन्या, और ब्याह दूं मेरे बेटे ने। माँ, बाबू, के कहो आप? देख ले, मैं तो कोन्या कहती, तेरा बाप भी लेके जावा, चली जा। अब तो ले जाऊंगा, दो रोटी कोनी मेरे बाहर, ठीक है ना? ले जा ने, फिर कौन तमने कहा है भी थारी किगली ने छोड़ के जाओ? मैं तो जाऊं न्यू सूं। ना बाबू, मैं कित ना जाऊं। अर तमने ब्याह दी थी आधी, थारा फर्ज पूरा हो लिया। ये पूरा जाके मैं के करूंगी? ये मगर पछाड़िया सुना बाबा ने, मेरा भी पेंडा छोड़ दे, मैं भी सूता टुकड़ा खा लूंगी। चली जा ने, तो तेरा बाप लेके जाण लाग रहा तने। माँ, मेरे बाप ने ब्याही थी, अर उरे तक मेरी डोली ठाई थी, अर एक बात बोली थी कि बेटी, इस डोली में बैठ के जाओ जरूर है, पर कदे लड़ के अर अपने घर के तो ऊपर होके इस घर की चौखट पे ना आइए। मतलब यो अगर मरे ना, तो बेटी, अर्थी बह जाइए। बेटी, मन्ने बेरा पट गया, तेरे संस्कार बढ़िया, इस लुगाई के कोनी। अर तन्ने उरे रहना है ना, तो रह, मैं तन्ने मजबूर भी ना करूं। चौधरी, जब मेरे संस्कार माड़े हैं ना, तो न्यू कर, अपनी बेटी और अपने संस्कार ले जाओ उरे। माँ, के बोलण लाग रही है? अर बाबू, कित ले जाओगे मन्ने? मैं कित ना जाऊं अपना घर छोड़ कर, आड़े रहूंगी। या कित ना जाइए, मेरी छाती पर मूंग न्यू दलेगी बैठ के। कोई बात कोनी माँ, तमने जितना भी बुरा भला बोलना है ना, तम बोल लो, पर मैं तमने छोड़ के आड़े ते कित ना जाऊं। बाबू, तू मन्ने आड़े ते ले जागा, दूसरी जगह ब्याह होगा, अर जो उड़े ही तेरे गुंडे मिल के फिर के करेगा? अर तमे तो कह्या करो, मटका फूटे पाछे ठेकरा हाथ में आवे। उस ठेकरे का करूंगी के मैं? तम आड़े ते चले जाओ, जिसा भी है, यो मेरा घर है अर मेरा परिवार। ये भी इसमें बाकी है ना, मेरा मन ना बिगड़ा सकती, मैं तो वाकई वहां रहूंगी। अर कान खोल के मेरी बात सुन ले, तेरा बाबू तन्ने उरे ते घाल तो दिया है, अर जे इब मन्ने न्यू बेरा लागे तेरा बाप तो तन्ने बात करी है, या हिमांशु आगे कोई जिक्र आ गया, तो फिर सोच लिए के करूंगी तेरे लिए। आई समझ में? हिमांशु? हाँ माँ। कित जाओ सो? तू एक बात कह्या करदी कि जांदे टोकणा नहीं थी, आज क्यों टोक लिया तन्ने? तो बेटा, ये बैग बुग तैयार करके दोनों हाँ, कित जाओ सो? माँ, ये देख, कोई छोटा टाबर होंदा ना, तो उन्ने मैं कह भी दूं, धमका भी दूं, तू तो माँ है, तेरे तक मैं कहीं भी कोन जा बेटा। तो बेटा, बात क्या हुई? बात तो बता के मैं, और कित की तैयारी कर रखी है? कितनी बार पूछ ली, बतांदा भी कोन्या। माँ, चाला पाड़ दिया, तन्ने भी बात करना मेरा पटे है। माँ, मन्ने भी इतनी देर होगी समझाते ना, पर ये न्यू कहवां कि इस घर में रहना है कोनी। घर में कोन रहना? हाँ माँ, इस घर में कोन रहना मन्ने। तो मैं समझाऊं ना। क्या था? क्या हो गया ऐसा? माँ, एक बात बता, जब वो घर आ जा, उसकी इज्जत ना करे, हैं? अरे माँ, या भी तेरी बेटी सै, बहू ने अपनी बेटी बना के रखा करो। तो बेटा, मैं तो इसने बेटी बना के रखूं, मैं तो ऐसा कुछ कोन करे, पूछ ले चाहे इससे। माँ, मन्ने सारा देख लिया, तू इसी घेटी बीच में थी। और चाल बात।